पापा, गीता के श्लोक के भोजपुरी में अर्थ बताई ना। गीता के श्लोक के भोजपुरी में अर्थ। पहले गीता के एगो श्लोक सुना। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। अब भोजपुरी में अभी एकर का अर्थ होई, अगर कृष्ण भगवान अभी कहती त का कहती सुना। जब जब धर्म के हानि हुई, जब जब धर्म के हानि हुई, गरीब के आंख में पानी हुई। जब जब धर्म के हानि हुई, गरीब के आंख में पानी हुई। आ पाप के घैला भर जाई, पाप के घैला भर जाई। आ इंसान रही बाकिर आत्मा मर जाई। ओही घड़ी भगवान अइहन, ओही घड़ी भगवान अइहन। आ जब भटकल बा, जे भटकल बा ओकरा के राह दिखइहन। ओही घड़ी भगवान अइहन। आ जे भटकल बा ओकरा के राह दिखइहन। आ जे आदमी से जनावर भइल बा, जे आदमी से जनावर भइल बा ओकर असली औकात बतइहन। आ धर्म वाला पताका, धर्म वाला पताका फेर से लहरइहन। बेरोजगार के रोजगार दिवइहन, बेरोजगार के रोजगार दिवइहन। आ विकास के नया एजेंडा लिखवइहन, विकास के नया एजेंडा लिखवइहन। आ कलयुग में त्रेता आ सतयुग वाला माहौल बनवइहन। कलयुग में त्रेता आ सतयुग वाला माहौल बनइहन। आ बिना गदा आ गांडीव के, बिना गदा आ गांडीव के महाभारत करवइहन। भगवान हर जगह बाड़न, भगवान तो हर जगह बाड़न। ई बात के भरोसा जतइहन। आ संघर्ष वाला कुरुक्षेत्र में, हई संघर्ष वाला कुरुक्षेत्र में खड़ा होके गीता के सार सुनइहन, गीता के सार सुनइहन।